कागद लेके बैठ गयो, जिन कागद खोल बांच रियो तो एक एक अक्षर का नौ नौ आंसू बवे आंख के मांई। नरसी सोचे मन के मांई रे ब्याणल, अतरा बेस लख देती ब्याव के मांई, 56 करोड़ को मालिक जो तेरी मनसा पूर्ण कर दे तोरी, आज बण गयो बाबा जी दे भाभी कोडी नाई। नाई। अब तो दनाठ्या मर जा तो सुंवारा की आस कोन रे म्हारी ब्याण, काई सोचर प्रेम को पत्र लिख्यो छे तेने। हाँ। अइयां वाणी कर गए रा रोवे बेचारो वा दुनिया के मांई। फिर रोस खार कागद को मुट्ठी में लियो, बीच रे बळती धूण्या में दियो बगाई। करसन को आवाज लगा दी, तू जाणे री आ कागद जाणे रे वा बात जाणे। मैं थारा नाम पे लुट गियो छ, कोडी री छ नाई, पेट को झालो रियो छ नाई। अरे। वा कागद धूण्या में बळगो, वाई कागद तो पहुंच गियो छ द्वारकापुरी के मांई। मांई। उई टेम पे करसन भोजन खा रियो, राधा रुक्मण सतभामा तो पंखा ढोळ खड़ी बगल के मांई। जय हो। कागद पड़्यो बीच के मांई, पट देन आवाज सुणी तो न करसन ने भोजन दियो रगसाई। हाँ। लपसर कागद लियो उठाई, खोलर कागद देख रियो तो मंद मंद मुस्कावे। जय हो। सतभामा ने ठीक पड़ जावे, जी दन सतभामा ने तो भोजन बणायो, ऊंके बहम जावे। काई। हाथ जोड़र करसन सूं बतळावे जी, भोजन में कमी जी काई, कइयां दियो रगसाई। हाँ। अब करसन ने बक बक आंसी आई री, भोजन में कमी छ नाई। म्हारी बहन का सु कागद आगो, यानी नोतो आगो, भात भरूंगो शहर अंजार के मांई। अरे। बहन को नाम सुणता ही सतभामा राधा रुक्मण राजी हैगी, ताळी बजावे लगी। करसन सूं बतळाई, म्हे भी चालांगा महल में भाई जी का भात के माया, भाई जी का भात के माया। चाल्यां डोल्यां में दिल घाल्या हाथ के माया रे, म्हे भी चालांगा महल में भाई जी का भात के माया, भाई जी का भात के माया। ए जे अब करसन तो नाट गयो जे वा तीनां के ताई रील, तम काई समझो छो मृत्यु लोक के मर्यादा के मांई। जय हो। उड़े ओंठ जोंट में डोलणो पड़ेगो, सगा सोया की थाळी मांजणी पड़ेगी, नैना बाई की सासू का भी पग दाबणा पड़ेगा। हाँ। थांका बस की नाई। इतनी सुणताई रुक्मण हाथ जोड़ बतळाई, तू कुआ में पटक पड़ जावांगा, चालांगा साथ के मांई। चलो। अइयां वाणी चारियों घर का हंस हंस के बतळाई, नैना बाई की सासू का पग दाबणा पड़े। पग दाबणा पड़े। एंडा की बात एंडे ही छोड़, मैं कजली बन में जाऊं रे नैना को विदा कराऊं। भाई। हाँ, थ्यो जे दन ऊग्या यो अब बेग सुबेर, नरसी भगत कन देव लेब तो काई, एक भरी राख की मुट्ठी घाल दई नैना की छाबड़ी के माई। ले जा। हाँ, थे धर दियो हाथ म्हारी बेटी जा री है, मैं आ जाऊंगो टेम सूं भात भरूंगो, चुड़कली ढक जागी तेरो हेलो खाली को जाबे दूंगो, बेटी को समझाई। अरे। बेचारी रोती रोती आई छी, रोती रोती चाल दी। आहा। जद नैना ने सोची मन के माई, सासू के जे बात सही छे, बाबा जाके धूल उड़े छे, धूल ही घाली छे पाखरी के माई। जय हो। पण फिर मन भर लियो, कोई बात कोन, काका बाबा का दर्शन तो को हिया, देश का रोकड़ा देख लिया, बाप का दर्शन है गया, लाई लागू ब्याव के माथे। वाह। चाल दी मन भर लियो बापड़ी, अब रोती रोती हुयो दोपहरी को टेम, बैठगी एक बिरकस के नीचे, जद नैना ने सोची मन के माई। काई? अगर मांजणी देखेगी पाखरी के माई तो जीबो मुश्किल कर देगी। कर देगी। खोल पाखरी झड़कार दई आदर्शता के माई। अरे। खाली पाखरी देर कांख में मार घूंघळी, तने आ थ्यो जद छाने छाने धसगी महल के माई। बाई। भूखी तसाई हारी थकी जे बापड़ी जा सोई महल के माई। अरे। पड़ गयो ब्याण ने ठीक, दौड़ कर आई, नैना सूं बतलाई रेल नोत्याई के बाबा जी के ताई। बाई। बता पाखरी देखां काई धन ल्याई, भात को ठीक पाखरी में पड़ जागो। पड़ जागो। धर धर नैना कांप उठी छे, पड़ी पलंग के माई, अगर इण खाली पाखरी देख ली तो जीबे देगी नाई। अरे। रात कटबो ही मुश्किल है जागो। है जागो। अया पड़ी पड़ी घबरावे रे नैना, पड़ी पलंग के माई। बाई। वा नैना को रुदन पहुंच गो कृष्ण के कान के माई। अब कृष्ण ने सोच समझ के बची मांजणी का हीरा पन्ना दिया बणाई। अरे। बची मांजणी का हीरा पन्ना बण गया, सासू ने पाखरी खोल दी। हाँ। हीरा पन्ना जगमग करता भळको गयो आंख के माई, ब्याण के झटको लाग गयो छे, नैना सूं बतलाई। काई? अरे नगोटी कुण के नोतो दियाई रे, म्हारा ब्याई को तो को नोत्यो। हाँ। खे तो कोई सेठाणो नोत्याई, खे कोई बाहिलो बणाई आई। भाई। अया सासू बहू सूं री बतलाई, सासी खे दे रे नगोटी कुण सो सेठ नोत्याई। कुण सो सेठ नोत्याई। कागज में भरेड़ा पकोड़े भेस नोत्याई रे सासी खे दे रे नगोटी कुण सो सेठ नोत्याई, कुण सो सेठ नोत्याई। ए हे जे अब नैना तो अतरी सुणता बैठी है गी पाखरी पे नगे घुमाई, पड़गी अचंबा के माई। बाई। आपणे अलावा पाखरी के कोई ने हाथ को लगाई, वे काई चमत्कार है गयो। फिर नैना ने सोची मन के माई, बाबल करसन करसन रट रियो छो, ऊंकी करामात छे, ऊं नहीं लिया बचाई। अरे। ब्याण भी माया की लोबण जी लड़बा झगड़बा न भूलगी, छाती के छपका ली पाखरी लेर चाल दी, सेठ नोतो चाहे बाहेल नोतो, आपणा तो धन आ गयो। अरे। चलेगी अपणा महल के माई। बाई। अब तेल रे मांडा आया सांकड़ा, नरसी भगत ने धूणी नीचे उठाई, चाल दियो छे जूनागढ़ के माई। कैसे? अरे बायां सूं सलाम लाई नरसी, बायां सूं बतलावच चालां बात बराबर, चालां बात बराबर। जी में नाम बायां सूं बतलावे चालां बात बराबर, चालां बात बराबर। ए जी अब नरसी तो चाल दियो छे जूनागढ़ के माई, हाथ जोड़ कर बायन सूं बतलाव, न्हाल्यो धोल्यो बेगा हो तैयार बीरवो, बात भरांगा अंजार शहर के माई। भाई। सब मुंडो मोड़ गया, हाथ जोड़ नटगा रे बाबा जी, तो शर्म को आवे। आहा। तो देवे लेवे कोडी बची छे नाई, 56 करोड़ माया तो तन कंगला में दी रे लुटाई। अरे। ओ चालां साथ के माई करवावे गुण जगत साई। भाई। तू ही चले जा री बाबा जान ले जा, सब भाईबंद नाट गया, नरसी जाण गयो सब माया का लोभी छे। लोभी छे। चल नहीं चालो तो बीरवो कोई साधन द्यो रे बताई। भाई रे। मैं तो पैदल पैदल चली जावांगा, पण थोड़ो सामान जी लद ले जावांगा। ले जाऊंगा। एक भाई ने गाड़ी दी छे बताई, वा साजा की गाड़ी पड़ी छे जाबाड़ा के माई। बात भर लीजो और फिर परबारी कजली बन में ले जाजो, ईंड मत आजो, उन लकड़ियां ने बाळ लीजो, धूणियां के माया। एक भाई ने बळद दिया र बताई, ऊ साजा का बळद बंध्या छे जाबाड़ा के माई। हम तो उम साजो भी कोन्या, ऊंडी कजली बन में चरातो रीज्यो और मौजी खातो रीज्यो। खातो रीज्यो। जा नरसी ने गाड़ी देखी, ओ दन दसरिया रेवड़ा माई, टायर पड़िया बगल के माई। अरे। बळद जार देख्या पग पसार बैठे जाकी उठबा की वश की नाई। ले करसन को नाम भगत ने गाड़ी बार काढ़ी, जोड़ तोड़ के आगे गुड़ाई, पूंछ पकड़ बळदां ने ठाया गाड़ी में दिया जुड़ाई। अरे। अरे बाकी बाबा जी नरसी सूं रिया बतलाई, पाछे तावड़ो पड़ेगो, बेगो जोड़ गाड़ी ने, बेगो जोड़ गाड़ी ने। नरसी तो भगत तो सुधार डाढी ने, बात तावड़ो पड़ेगो, बेगो जोड़ गाड़ी ने, बेगो जोड़ गाड़ी ने। ए जे अब नरसी ने जोड़ रे गाड़ी, भांग धतूरा लाद लिया छे, आंधा आंधा बैठ गया छे, गाड़ी दी छे अकाई। अरे। अब गाड़ी चले तो बळद बैठ जा, बळद उठे तो गाड़ी टूट जा। एक पावंडो मुश्किल है गो, एडी को पसीनो चोटी ताणी पहुंच गयो, नरसी के पसीनो आवे। आवे। टेम दोपहरी को है गियो जद नरसी भगत ने हाथ में वीणा ठाई रे जा बैठ्यो पेड़ के नीचे, सब संतन को लिया बुलाई। आई। अब नरसी ने वीणा दी खुड़काई रे, करसन को टेर लगाई। जय हो। या गाड़ी जाणे रे वा बात जाणे रे तू जाणे। आहा। भगत के पहुंच गई मुंडकार कान के माई, पगां हुबाणो चाल दियो खाती को रूप बणाई। भाई। बसेलो धर कंधा के, माळ बीनणो लियो हाथ के माई। अरे। आ पहुंचो नरसी का पास के माई, अब नरसी ने खाती दी, क्यो आवतो झालो देर बुलायो। आजा। मरगा कांई नरसोई दो बीड़ी जोड़ रिया छे। बीड़ी तो तड़के ही पी लीजे, गीत गावतो तो चुप रहे। हाँ, यूं नहीं दे दो छोरा ने। वो छोरा ने तो दुनिया को मांग ज्यादा शौक से बीड़ी को। गाड़ी ने सुधराल कसन्यो आ गयो बाटे रे, कसन्यो आ गयो बाटे। सोना की तो केल लगाव, चांदी की बाटे रे, थारी गाड़ी ने सुधराल कसन्यो आ गयो बाटे, कसन्यो आ गयो बाटे। ए जी अब करसन खाती का रूप में आ पहुंचो छे नरसी का पास के माई, जद हूँ झालो देर बुलायो। भाई। खाती दीखे छे मारा भाई, मारी गाड़ी सुधार दे, बात भरूंगो शहर अंजारा के माई। अरे। अब करसन खाती का रूप में गाड़ी ओड़ी जाबे लाग्यो तो झालो देर बुलायो। भाई। देख भाया, पहला तय पट्टी कर ले। कर ले। मैं बाबा जी जा। हाँ, हाँ। लंगोटा दो का चार ले जाजो, तूमड़ा को घाटो कोनी, ठंडो पाणी रहे छे। अरे। ए बेले बे मांगो एक कोडी कोनी, गाड़ी सुधार र जात बगाड़ तो पहला खेत अतरी बात बताई। आई। करसन नाटक यो शहर अंजारा में मैं भी चाल रियो छूं। चाल रियो छूं। मैं उगाई करबे जा रियो छूं, मोकू भी बैठा ले चाल जो सुधराई बराबर है जाएगी। अरे। अब बाबा जी राजी हैगा, गाड़ी को ऑर्डर दे दियो, करसन गाड़ी गोन्या जाई। अरे। हजी टनाटन गाड़ी को जिन करी टनाटन कर दी जी नहीं जनते। जाई। और दोन्यूं बळदां पे हाथ धरियो तो वो गया दूध का दांत नरसी। गाड़ी ने सुधराल कसन्यो आ गयो बाटे, कसन्यो आ गयो बाटे। सोना की तो केल लगाव गो चांदी के बाटे रे, नरसी गाड़ी ने सुधराल कसन्यो आ गयो बाटे, कसन्यो आ गयो बाटे। ए जे अब तो गाड़ी करी जी देख टनाटन कर दी जी नई जंत। दोन्यूं बळदां पे हाथ धरियो गया दूध का दंत। अरे। नरसी जाण गयो कांई का खाती छे या तो की लीला छे। आहा। झट बळदां की रास पकड़ खाती को दियो गथाई। अरे। मैं तो भाया बाबा जी सा, बळद कइयां चाल करे, तू ही हांक ले चाल। हाँ। अब तीन लोक को नाथ स्वामी सारवान बण गयो जी, भगतां के कमी छे कांई। कांई। गाड़ी में लिया बैठाई जी ले, दोन्यूं बळदां पे हाथ धरियो तो कदे गगन में कदे धरण में पवन समान आ जाई। जाई। जियां पलक झपक। पे जी पहुंच गया छे, सरसे गढ़ का अब कांकड़ के मांई। कांकड़ पे रथ को डाट दियो, करसन जी नीचे उतर गयो। आहा। अब नरसी सूं बतळावे बाबा, तेरो रस्तो आ ज्यागो, मेरो रस्तो आ ज्यागो। अब मैं उगाही करूंगो सारे धनई गांव के मांई। धन नट मत जाजो, जीमबा की टाइम जरूर आऊंगो। आऊंगो। 2-5 दिन म्हारा भी थांके लारे ही निकलेगा। आहा। अयां खैर अब चाल दियो छे तीन लोक को नाथ स्वामी, पण अब नरसी तो देख रियो छे ऊखादी के तांई। जब तक खादी दीख तो नंगे हटातो नाई, खादी दीख तो बंद हियो तो पाछी नंगे घुमाई। अरे। कोई बूढ़ा बळद रो हाई टूटी गाडी दीखी नरसी के तांई। आहा। नरसी जाण गयो कांई का खाती चाहूं की लीला छे, यां तक पहुंचा दिया तो बात भी भरेगो। भरेगो। अब नरसी के आ गियो विश्वास आत्मा मांई। भाई। वा घर दौड़ी असमान में जे ब्याण को दिखाई। अरे। ब्याण ने सोची मन के मांई, आंधी आवे छे के मेव आवे छे, डागळा पे छंटकी, च्यारूं मेर नंगे घुमाई। बाबा ज्यांको मेळो भर रियो वा कांकड़ के मांई। अरे। ब्याण कळाचूक है कि ये लो देर नारायणिया को बुलाए रे बेटा भाग रे बटबत्ते आ गयो। आ गयो। कागद में लिख्या छा बोल बाप कणो ये कई मानी नाई, बाबा जन ली आयो बात के मांई। अरे। नारायण भी उस्ताद पड़े जो सेठ को बेटो जो एक नाई को झालो देर बुलायो, नाई को खंदा दियो। आहा। नाई की जात उस्ताद पड़े छे, जार ब्याई के हाथ जोड़ के सारी बात बताई। भाई। थांका ब्याई ने राम राम खियो छे, रूंडी फूट्या महल में जनवासा थांका न्यारा लगा बोल्या छे, चालो ब्याई जी। आगे आगे नाई चले, पाछे बाबा जी जाई। गायां का बाड़ा की फाटक खोल दी, बाबा जी को दसा दिया, आंख्यां आळा तो बचर निकल गया, आंधा के लात दे पगां मंगाया। जद आंधा आंख्यां आळा सूं बतळावे। कांई। अरे कोढ़ी गया भाया, वही कांई का बठबेड़ा लागे छे, बेचारा डमडेला मारता डोले। जद नरसी तो आंधा को समझावे। कांई। मत घबरावो, तीन लोक का नाथ को नाम रटो मेरा भाई, सीत मात का बातैया का स्याई स्वागत है छे म्हारा भाई। बच बचार निकल गया, आगे बैठ गया, धूणी घाल ली, मजो है गयो। नरसी सारा ने समझावे, एकांत में नीका चाउंड भीड़ भड़काम भजन को होता। अब ऊगेड़ो दन आथ गयो तो नरसी भगत ने संकट दियो बजाई। अरे। बाकी बाबा जन ढोल नगारा बजा दिया छे ओई टेम के मांई। जय हो। गायां चमक गी, जेवड़ा तोड़ दिया, तुड़ार भाग गी, फाटक तोड़ दी, बाड़ो खाली है गयो। अब बाबा जाके उड़ाई है कि वा बाड़ा के मांई। प्यारो। थोड़ी सी बर पाछे बाप सूं बेटी मलवे आई। आई। अर आर बाबल सूं बतळाई, कांई लेबा आयो छे रे बाबा जी? हाँ। बदनाम कर, बदनाम कर। थारे गोड्यां पीसा कोनी बात पर, बदनाम कर, बदनाम कर। अब नैना तो बाबल सूं बतळावे रे ले, थारा भरिया भरम में रे बकर तो कजली बन के मांई। जय हो। अरे क्यों करवा दी जगत असाई, मेरी सासू तेज बोल काळजा माई, पण नरसी अब करसन करसन करतो डोलन नासूं बोल नाई। हरे राम जी अकत्यायो जद अब न नासूं धीरे से बतला रियो गायां का बाड़ा के माई। अरे म्हारी बेटी लाडली। अरे म्हारा तरलोखी ने नेकी कर दी, तू क्यों देज सेल काळजा माई। बाई। या बाबल बेटी सूं रियो बतळाई, बेटी म्हारो टापरो टोटा को काई लेब बोल बावज, काई लेब बोल बावज। आज पाछ नरसी काई तर फेर आवज रे, बेटी म्हारो टापरो टोटा को काई लेब बोल बावज, काई लेब बोल बावज। अतरी सुणता नैना चाल दई बाबल की बात कहताई, गढ़ पोळ्यां का मेन गेट पे पहुंच गई तो भीतर बैठ्या नैया ब्याई जींद ब्याण करे मजाकां, बाबा ज्यां की बैठ बीच के माई। जय हो। नैना सुणर ब्याण के बात कोळा के चपक गई छ, सारी सुणे छ बात गेट के माई। अरे। देखां ब्याण कईयां वाणी मजाक उडारी छ ब्याई जी की। कैसे? अरे सगा ओ मैं तो लाजां मरगी रे, म्हारे आयो नरसी ब्याय, सगा ओ मैं तो लाजां मरगी रे, म्हारे आयो नरसी ब्याय, सगा ओ मैं तो लाजां मरगी रे, म्हारे आयो नरसी ब्याय। और सगां ने चावल बूरा। और सगां ने चावल बूरा, और सगां ने चावल बूरा। नरसी ने, नरसी ने वा पूछी राबड़ी, सगा ओ मैं लाजां मरगी रे, म्हारे आयो नरसी ब्याय, सगा ओ मैं तो लाजां मरगी रे, म्हारे आयो नरसी ब्याय। और सगां ने मखमल गद्दा। और सगां ने मखमल गद्दा, और सगां ने मखमल गद्दा। नरसी ने, नरसी ने वा फाटी गुदड़ी, सगा ओ मैं तो लाजां मरगी रे, म्हारे आयो नरसी ब्याय, सगा ओ मैं तो लाजां मरगी रे, म्हारे आयो नरसी ब्याय। और सगां ने महल माळवा। और सगां ने महल माळवा, और सगां ने महल माळवा। नरसी ने, नरसी ने वा फूटी हाटड़ी, सगा ओ मैं तो लाजां मरगी रे, म्हारे आयो नरसी ब्याय, सगा ओ मैं तो लाजां मरगी रे, म्हारे आयो नरसी ब्याय। टाबर ब्याण बाबा जकी कर री छे। मैं जाके चौक के मांय सब बातां नैना ने सुण ली, खड़ी गेट के मांय। भाई। नैना सोची मन के मांय रे ले, हाल बाप तो आयो छे गायां का बाड़ा के मांय, तड़के घट पोळ्यां पे आवेगो जद सामे देखी पोलस यो जगो नाई। शाहजी बा सूं मरबो भलो चाहे ब्याऊ बंदोरी, कट जावो अब जिंदा रांगा नाई। भाई। मरबा की योजना बणा लई छे। अब नैना तो झांकी पड़ी डावोड़ी, भरी मटक्यां को खाली कर दी, धर माथा पे मटकी चाल दई छे पणघट घाट के मांई। मांई। जा पणघट पे मटकी धरी बगल के मांई, दोन्यूं पग कुआ में लिया लटकाई। अरे। वां तीन लोक को नाथ स्वामी घट घट को वासी, ऊं सूं छानी कांई कृष्ण ने पड़गो ठीकर, नारद को लियो बुलाई। आई। नारद मुनि बेगो चले जा शहर अंजारा के मांई, पणघट घाट के माळे म्हारी बहन पड़ री छे कुआ के मांई। अरे। जा चाळे लगा ले घड़ी दो घड़ी, समझा दीजो तेरो बीर आ रियो छे भात भरण के ताई। भाई। बेटी मत पड़ कुआ के मांई री, वो जाया छे साथ के मांई। अरे। सहस भुजा का नाथ को ऑर्डर पाकर नारद आंख झपे जी पहुंच गयो छे पणघट घाट पे, तोता को रूप बणार पाट पे बैठ गयो, फिर नैना सूं बतलावे। कांई। थोड़ी बर डट जा म्हारी बहना, बीरो आयो भात भर भर, बीरो आयो भात भर भर। वा भगतां को करज दिन पूरो कर भर, थोड़ी बर डट जा म्हारी बहना, बीरो आयो भात भर भर, बीरो।